का जाने जब देखा था सारा काम धंधा हमनी ना करम सनु तो ले काम धंधा कुछ हो कि पानी ना का बनी फेंक के गएर निकनी पहरा न फेंक दे घर में धोई रहत। अच्छा ये बताई कि घरवा में एगो हमनी दुइगो पतोहिया बनी सके तीन गो पतोहिया रे बाड़ी स काहे तीन गो बाईसन तो जब हमको नहीं दुगो जब बाईसन तीन गो बाड़ी से तो हमनी के बेरा तो मार सजिया सुबेरे बेटावा भातारा कइले रहते बापवा कटनी भैयावा कटनी होय न किसन करत आ ई एज बेटा का महारानी उतरल बारी त हो ना उतरल लिए तो ओकरा गाड़ी पकड़ दी ओकरा के हम बापा भैया करी अपन रोहन देखाई का ओकरा के ना साल भर न 6 महीना भइल न कुछ। अच्छा हमनी माने पुराने उतर रही सन कि ना कि जबे से आनी से तबे से माने के एकदम अंगुरी कइले रहत रहनी ह वो कोनो काम धंधा कहा तो तुमकर 7 बजे 8 बजे माने का सारा काम धंधा हो जाता तो उनका नींद खुलता जाके दरवाजा पीटे के पड़ता तो ना केहू के तेल ना त करत तारी ना कोनो खाए के पानी ढंग से देतारी ना बनावत तारी का करी हन। अच्छा तो ठीक बाटे माना थनु अपना परिवार में के ना ही दुगो परिवार में के ही तब आइल दे तो धीरे धीरे न करे में होई देखी तो रउआ ना समझाई ना तो हमनी बढ़िया से समझा देम ना तो बुझम बाद में रउआ हो तो तू अपन देखौ जा पर रह तो हम यही रहन के बानी ओकर से प्यारो से कह सकत हो जे तो हां कनिया होइसे करे के होइसे करे के बा आज ही तो आप कैसे प्यार से बोलल जले रउआ तो बुझाता कि जैसे ओकरा पाला तनी पोसा तनी आबागे अंडा बच्चा रह गल तेल के तहत ना गर्मी में तेल के तेल लगा का है त अपना में त ना कहत रही जले 3 टाइम तेल न मलात रहे तो बुझात रहे के देही में एकदम स्प्रिंग सेट भई रहत रहे। अब का हो गइल समय बदल गइल बा समय बदल गइल बा लगाई ना तो हम लोग तो हाथे धो के पीछे पड़ गइल। अच्छा हमनी के बेरा समय माने इनके बेरा समय बदल गइल हमनी के बेरा उहे समय रहे कि ना माने सबसे ज्यादा हमनी एथियल बनी सन रउआ देखी दुआन खा जन बतियावा तने छोड़ दी जना नी बोल एक भाई के ना नो कोनो चीज के कोई कुछ बोलेला ये बतिया शादी में आई जा कच्चा कच्चा काहे ये बतिया पूछ दनी है कि उ ना करियन धंधा त कहत रही कि समय बदल गइल बावे देखी देख लो आदमी के पानियो ना मिलेला छटपटा के आदमी आवत रही दही में छाली में थुक चाटे रवा के देती है ना त लेके ओकरा के वाला के चाटी रवे छाली काहे ना करे के जी काहे ना करे के हमनी के बेरी खोजले बनी ओकरा के बेरी खोजत नहीं ना ना खोजाई का तो खा देलु जा त हम दिया दिन हनी एक एगो घर कर त बहिन जैसन मानत ओकरा मर्दा के सोना का से का पैदा कइले हमनी के मर्दा के माटी से ना बाहर से उठा के ले आइल बरी बाहर से उठा के ले आइल बरी त बहिन समझ के ओकरा चौची नहीं आलो त ओकरा बतावा नहीं हन जा तो चिल्लावल कइले बाड़ी जा कहिएले अच्छा सुन ले लू ओकरे उंघाई लागत है 10 बजे भातार के लेके घर में घुस के केवाड़ी बंद कर दे अरे चलबी त का को हमनी के भातारा के मोह ना रहे हमनी के 12 बजे जाई जा गोड़ मला त एक बार बुढ़ंटो ओबरा इनकर बाथा ना उड़ात रहे ओबरा बोलन ना एक बार के बोल दी ओकरा का कर जाई ओकरा के बारी पीटी प्यार से हम ना जना बरा आई रही एक दिन हमारा आंगी लागल इनका गोड़ धक्का झुरत पट्टे लात से मरली के हम चौकी पर से गिर गई नीचे देखल दीदी हम नहीं देखले अपने बराबर निमन बना चाहत हो जा तू है ओकरो साथे करी का है त हमनी के फेकुआ घर से आ रही से का के हमनी के लता चाहत रहू जी दीदी जी शिवानी के चाचा बाहर वाले आवा 10 दिन खातिर आवत रहता इहे छछाई रहत रही कि तनी मर्द से दुख सुख बैठ के बतियाई देखत रहू बैठे रहत मर्द के बाहरी सुतावत रही अगोरिया करत रही दुआरी पे बैठ के पहले काम कर से बात तनी के पियार हम देख हां तो काम ना करी हसन ओ काहे के पुतवा अपतोहिया के दिन भर के अब ओहे दिन रह गेल बा ओकरी खाए पे के दुख खतन ला खाए पे के दुख नहीं है पांच बरिस में बहुत बदल ना अब जाना तरी सुनी ना ओबरा बाबूजी रहन त बड़ी तान पर चलत रही जवान रही ना त ओबरा बड़ी लात चलत रही जाना तरी के दिनवा थाकल लेता करन त बरियारे कूट दी हमनी लेखा ना सही यही से यो अस्त्री आइल बारी एहन के बुझात न हो त तो लोग का खुश बाड़ू जा त नाराज बाड़ू जा हमनी के कुछ नहीं खीजा ठीक ना खुश होटल बाड़ू सरे हमर भाई एक होटल बाड़ू काहे नहीं कहते अरे चुपचाप रह हमने ना बनावा बेजी के पतोहिया 3 गो बेटा तीनों के बराबर माना ना त का पैदा कइला के भेड़ बकरी नहीं जरूरत अब रहन देखाओ ना पैदा कइला त गाजा मारे खातिर पैदा क दे हल हां ऐसे ढुका लगा के सुना पैसा तोड़ दे यार तब बाजल में तीनों गोड़ी हां सुनावे ला कमा रहुआ कर बहारे हाला करे से कोनो फायदा नहीं के चुपचाप हमनी आराम से सुतले 9 बजे उठ जाई 9 बजे ले हमनी सुतल जाई बुझा गई अपना लड़की के हमरा भेजे के होइनु त बना के 4 गो रोटी ओकरा के दे के स्कूल भेज दे हम तू तो के करा के सुनावा त मलवा ला पहले वाला ना हटे पूनम बुजी के घरे जाता नहीं जा कच्चा कच्चा कुछ मत कराव ठीक नु कैसे के रोवा से तो बुझाते रह के कच्चा कच्चा करत हटे हम जैसे आवत नहीं हाकल प्यास लावत नहीं बाहर से फेंकत हम धूप में कच्चा कच्चा कइले रोवा से कहाइल हो ठीक नु कहलू हम कहे के प्रेम हो खेले त मुंह में तो लफ्ज ना अब मुंह में मिठाई धराई आ तब कहाई कांटा लागल बा हां ओकरा बाद में बोलल जाई कि मम्मी जी पहले खा ली आ ओकरा बाद में खूब चीनी लगा के तब बतियाओ चलो चले के दीदी जा चलो
बराछा में कुछ दिए खला बराछा में कुछ दियाला अब तो हम माई बनली है बाबू जाते बाबू जो साथ पड़ल भी आगे के जाते बाबू रसोई जाके उनकर भाता उतारी अब पुड़िया बेली काहे बतावे में कुछ मुहा में थी दाम लगत हवे आ कि कुछ भइल बा तो हारे बुढ़िया जाता निकाले के बड़का प्यार खोजतारी प्यार वाला काम कइले बरू पतोयसन के साथे। अरे चल बताए ना तो अपन दिया जे जन देवल में कोई। अच्छा चढ़ल बतावा ये कहल नु तो दिया दिन पर रहन देखाइयो कबो नु बहिन बन के गोतिन दिया दिन ना रहे। अरे माई इतना गर्मी में हमारा काम करे के पड़त तंची गर्मी पड़ता रे राती में तेल ना लगने तो ना बवाल कइले रहल गर्मी के का कहे के तू ठीक नु कहत रहीस कि चूल्हा पे खाए का बनाए सीख ले ससुरा में दिक्कत होई तब पे कि ना ससुरा में दिक्कत का गैस ना मिली बनाए के भोग बतिया तो माई सपना काट देनी मम्मी जी कोनो बात ना बतिया लो कोनो बात ना कोनो माई ऐसन बतिया तड़ू का खाना बना तड़ू दलिया बैठैले है दलिया में बुझाइला ना कि गाढ़ा उठल कर कनिया मान लो गोतनी दिया दिन पर बाड़ू सास पता बाड़ू नहीं केला त नहीं बनाबू त तन सास चूल्हा जोड़ के बना दी है गोतनी दिया दिन पर बाड़ू ठीक बा मम्मी जी कोनो बात के बुरा ना माने नी कहीं वहां से बड़ जेठ कुछ दुगो बात बोलने नहीं तो बड़ बन से पहले है ना 4 बजे उठ के एगो झाड़ू लगाते एगो चूल्हा पोती 4 बजे उठ के दोनों गोड़ी मिलजुल के क के 5 बजे ले तो चाय पानी हो जाता रहल 7 बजे में खाना बन जाता राती में तंची देर से सुतता नहीं ना तो सुबह उठे में तन लेट हो जाता। देखा कनिया को बात बता उठा के देखा ओहनी के बैसन दोनों टाइम तेल लगावत ऐसा जे दिन ना लगावत ऐसा तो काहे का झूठ बोले जाए पहले हम काढ़ा पावर करनी अब तो ढेर नरम हो हाँ लिया पानी नु लेट से 8 बजे पानी लिया तो उठा के लोटा के मुँह पर फेंक दी ना मुँह धो के मिले तो जान जा तेल तू टाइम तेल के दोनों के लगावल कर हमारो 1-2 टाइम लगावल कर ना लगू तो जान तो मेहना मरी हसन दर दिया दिन है अब तो हमारा के मारते सुन कहती सुन तो लगवा लेना छोटकी पतो लगवा ले छोटकी पतो ही ले अब तो जो खोइले बैसन तो खोजबे न करी हसन तेल आए बताओ रतिया में कल भूला गरी मम्मी जी टाइम लगा लो टाइम उठे खातिर कोतन 2 बजे सुता चाहे 3 बजे सुता 4 बजे एकदम लगा लो आ जैसे बजे तक तैसे नहा के आ तुलसी में के जल दे के आ खाना पानी बनाओ आ खिया पिया के शाम के मेस घस के आ ओकर भात जाई जाला घर में जानलू साल भर 2 साल कष्ट कइल जाला ठीक बा मम्मी साल भर का तो जिंदगी भर करही के बटे ससुरा में आदमी आवेला त करही के पल्ला पुरान हो जाला त तनी में एथु कम हो जाला धीरे धीरे लेकिन नहाने में कनिया तनी बड़ा संभरे के पड़ेला अब त हमरा के नून धरे के नहीं खिसन छोड़त बताओ तोहरे चलते न आए ओहनी के कहलो त जाय जिनी के ओहनी से जबरदस्ती हम बात जाते त जा दे ना आवे त मैं उनके बत्ती कल से 3 बजे अभी नहीं खूब बनेले का हां जी आराम से पहले ओके का पास्ता हां ठीक बा पास्ता खाबे हां बना दिया बना ने को फिचले फीस देम बुची जात रहने खाना बना लेम न ओकरा बाद ज्यादा कोनो ना फिर बना के फीस दियो और 2-4 फीस दी हम चाची फीस दी हां न धीरे धीरे आराम से फीस दी हम कोनो बात नहीं के चाची तू बड़ी धीरे धीरे लागत कि एकदम मेहंदी गोल में छपले वाला वैसे हाथ में नहीं खूब बना पावत हमार मम्मी के इतना पे चाय नाश्ता कुछ बना के फेंक देत रहे 8 बजे ले खाना खा के एकदम टंच हो जात रहेंगे हम के तनी नए आइल है ना मम्मी जी तो तनी कुछ हाथ नहीं खे तनी अच्छा अपन नहीं हरो में ना बनात रहू टाइम से माई त बोलत है बिया तू हूं बोले अलू माई सिखैले बिया दादो हां काहे के भूख लागी तो टाइम आदत हो गेल बता 7 बजे खाए के त ना खाई अब करबे न करता धीरे करते न बड़ी सूरज भगवान जी कपार पे अगला अभी ले खाना ना बनला चाय ना बनेलू हो बनैले हैं दीदी लोग के देले हैं बुची दीदी लोग के मुंह हमार मुंह ना तो बाहर घुमावे तब पेबे आइबे तब बच्चा ना पानी के चलते ना देनी हां उदलिया उतार के चाहे बना दियो वही बाद में पास्ता बन जी नहीं चलती चलावे ठीक बात 2 साल को फौरी बेसी बना दियो चाची और माई से चल ठीक है का करबो ज्यादा लड़की है अपन लड़की समझ के अपन करे 7 बजे खाए को करा आदत है ऐसे बोलती है जानलू ऐसा कोनो बात नहीं खे बनाओ जाते तले दुआरा पर तले गया देखी को तोड़ा ले खिसन ना बाप रे बाप कोई कम रहला कि ओयो लिया के दो दिया लोग बाप रे बाप बनाए में हमारे इतना ना हालत खराब हो जाता कि हम काम बताई ऊपर से सारा काम करत कहां बड़ू हो ई कुल बनाए में तो पहले हम था जाता नहीं पूरा अरे हे जा बड़ू हां दवाई ले नहीं सजे खन बुखार वाला हरासमेंट करत दवाई खइलू हो टूट गइला बुखार खाली हाथ पैर तनी दर्द करत है दवा दे के दवाई खा कतना काम करतु मेहनत करतु तो यार अच्छा जाए दो कौन रोवे न कले हैं कि करी ह
दू चार गो बात सुने से पहले सारा काम कह के धो दिया तो अपन करत नहीं जैसे पूछा था वैसे करके रखत है। हाँ कैसे कि देखा अब भाई कोनो बात बड़ भौजाई बड़ी सोनी को सोचा कुछ बोल नहीं ना सकत हम हूँ। अब बोलता हमू नहीं की सकत ना नया नेचर बोल रहा हूँ बानी अब कोसों बना के इतना मेहनत से देख ले चूल्हा पे सब बना के करत नहीं दे तनी तब वहाँ सब का जाने कहाँ हमरे से खिसियाई रहत नहीं जा। अच्छा जाए तो भाई मैनेज करके चल कैसे कि देखो हम जब शादी ब्याह ना भई रहे ना तो हम लोग का खूब हम शासन कैले हैं। कबो चाय मांग दी कबो कुछ मांग दी दिन भर में 3 बार चाय पी हम लोग से बनवा तो अब तक कुछ बोल सकत नहीं कि हम बतिया तो लेकिन हम बैलू हो तू अब तरह के देख के हमरा बुझाए तक हैं हमरा ना दिक्कत होता। अच्छा तब समझ सकत नहीं हम समझ सकत जानता नहीं हम कुंवार रहनी तो हमर माई हमरा कहत रहे कि चूल्हा पे खैका बनावे सीख ले का पता ससुराल जेबे तो गैस रही कि चूल्हा मिली बनावे के तो हम न लइका बुद्धि में कम बाग रे हम जो ना घर में चूल्हा पे खाना बनी घर में बियाह शादी ना करो बराबर जब तक चूल्हा बता ओकर बाद हम गैस की व्यवस्था कर दे भाई का हो भैया अरे भौजी के तो खानू न बनावे लगला का ए ससुर हम नहीं बना तोर भौजी बनावती है नहीं और सर समाचार करे देखत त मैं तो का करतड़ बैठ के भौजी के साथ खाए का मांगे रहने की बन गल बटे तो तनी खाए का निकाला तो अच्छा हो गेला का मेहर मऊ तू ऐसा ही बोलेला होय मजाक करता ससुर तोर मजाक के लबी गइल ना रे हम मजाकिया मतलब हम मजाकिया सही बोलत त तार मजाकिया मजाक करतन ऐसा न हो गेला जो सारा कहां कर ले जो काम कर मजाक लागल बता खेतवा में चले के बा तो इतु होता जोताई होता खाना बन के देवे के पड़ी ना जी। हां तब बब्बा बना लिखा ना अभी की बन गिल बा बन गइल बटे रोटिया तरकारिया सब बन गइल दालिया चढ़ाइले हैं हाजी खेत जोताई होता 1 घंटा में हमनी खाना उजले के आवा दोनों भाई के अरे हमें जैसे खा के जब 2 कौर निकाला हो खा के जब बन गिल बता काले करे तब जे देखेगा बा भैया ने कैसो हां तो तनी लेट पहुंचब हम खाना वाना खा के जे बन गिल बना हो हम बनिए हां तो 2 कौर निकाल एजुकेशन अरे बा रे भैया बा मेहर मऊ हो गइल आते एक साथ भाग क्या ना तो सर उतार में मग तुरंत दिखावा दे कितना मजाक करे नहीं दे मजाक करे ला जाए तो ऐसा करो तनी 2 कौर निकाला हमरा के निकालता नहीं चली घर में बटे तनी ना जे तहला पर लगे से खेतो पर ना जाए से हे करा बता भाई साथ अच्छा सुइया पास्ता दिलो तो तमन ना ठीक है बा निकालो हम पहुंचो तनी ठीक नो चली घर में ले जाके सब बना के रख ले बन निकाल के खाइए के तो जाई बे बेरा ये तो ना हिलब केहू हमर दुखवा समझत नहीं के कितना मरत रही चूल्हा पे बैठ के पूछता कि भट्टी में हम जरत। ए दीदी का हो आग लू बैठ कनिया बैठ बड़ा थे हल्ली गमला रहल तब का जरूरत रह बेटा का 2 दिन 3 दिन के बाद हो ना वो दे देनी तो ठीक न बा। हां और तो सब बोली में हां गई रहनी है तब आई रहली नंदलाल अब हां तो आइले न रहलिया छोड़ी रहा उ सब के बाद जाला तू बात के पेट के पानी पोछला आ छोड़ी राउर कनी आई दिया कर जरूरत है कि ना अब हमार कोनिया के बारे में पूछे के बा करते धरते ना जल धोल खियावल पिया निमा से करती है ना। हां हां काहे से कि देखी दोनों पतो रही सन और बड़ा की पतो हिया बाईसन बड़ा पहले कर धरत रही सन घरे तनी जात रही तो तेल तासन गोड़ हाथ बेचारी बड़ा पूछ पाछ पतो एकदम बड़की हमार दोनों ठीक हो कनिया एक जैसा अंगूरिया बा ई बताओ कोनो छोट बा तो कोनो बड़ बा तो कोनो भाई एक जैसा नहीं खे ना इहो करी हो जानी अब तो ना तू तावेलू भइए ना अब टाइम ना मिलेला 3 हाली तेल लगा 3 हाली हमरा के सांझ सुबह दोपहरी सब अब ना बड़ाई करम त कहिया बड़ाई करम 3 टाइम का तेल लगावतिया हो दादा का झूठो बोला जाला त ओतने बाकी जतना बा चल ले जाना नहीं का चुपे चुपे कइले बानी तो वहां के नहीं देखले का चाची जीरा बना के देखले कहां ल के हम बड़ाई करतनी भैया 8 बजे सूत के उठेले आ कोनो काम से जले 10 बार दरवाजा ना पीटम त लोग रंग ही ना टूटले यहां के का छुपावतानी छुपावला से कुछ ना होखेला आग में घी डाल जरूरी बा ताकि लहक हो काहे कही हम कइले बानी त कहम से ना ए जे दुगो गोतिनी हमनी ढके कतना कहनी से हमार बुझा टोपी लगइले रहनी ओकरा के ए दीदी रोरा काहे छुपाई ना जी ना सोचना के छोटा की से कोनो बतिया छुपावत रही देख ऐसन कोनो बात है ना चर्बी या धीरे धीरे घर में ढली कोनो चीज के नु घर में लिए तो धीरे धीरे ढले में समय लागे मतलब एतना बतिया त बड़की के बेरी ना कहत रहनी है रौरा हमनी घर जाके शिकायत बतिया जतना कल तला रहली इनकर परिवार बड़ा भखार हां आबो कनिया आबो घर के मुर्गी के रह दिया
ते के में ना मिली 4 गो में कइले थइले रहली का 4 गो में कले धले वो तो कह गले कि वो कह गले कि सब के एक बराबर सोचे के चाहिए कहानी ही खाली छोटा के पतोइया के बड़ाई होकेला बड़की पतोइया रोवा के मरीचा डाल के 6 गो कले रही तारा एकदम शिकायत करनी रे आय शिकायत ना शिकायत करवा ना कोई शिकायत के मौका देले रही जी बोली शिकायत के मौका देले अच्छा तो चाची आइली तबे तार गुनवा गवा स्टार्ट भइल ह कहबू तबे जनी ह ना कहू त ना जनी ह तरह त काउलल क के आधा लखे देले तनी ना जेतने यहाँ के कोई जात रहल ओतने तापी लगैला से झापी लगैला से नहीं झापा मतलब थोड़े ये ना कोनो दे। बात ना हो कि हर में सब बात के लेके छुपा छुपी ना हो कर सब देख अब सिखाई रौरा सिखाई ये दुगो गोतनी के ना करी त के करा के करी तेल ना लगावे ले जी दीदी चाची जी बताई तो काहे अभी कल त संझे के लगैले रह का है कहा तारी ए तीन टाइम लागेला देखी आ चुप रही रौरा ढेर छुपाइला से होई ना कहा तारी कि 3 टाइम तेल लगावेले अब सुन ले नीनू कल साझाई के लगैले लगावेले रतिया के लगावेले एला सुत जल्दी जल्दी तो हां जान जी हमनी के बेरी मारे बाथा कबर जात रहे ए दीदी जी हमनी के बेरी बाथा कबर जात रहे गोड़ में उहे ना आ ओकरा के बेरी एक ने जाए तो थक गेल तो जाओ सुत जा जाई ना वो करे माथा में तेल छापे जाई हन पतहियन रोज कहले कपार बथता त निक लागे तो ओकरा के बेरी बाथा कुल खत्म हो गेल बा मम्मी जी अब तो मेहना बा मेहना अब उल्टे चाची जी अब ओकरे माथा में तेल ही छापेली रोज ओकरा माथा के दर्द उखड़ल बुखार लागो रहेला ए चाची जी हमनी के बेरी मुंह ना रहे काहे के हमनी से ना ए दीदी देखी 3 गो पोतो बता तीनों को लेके चले उहे सिखाई तो उहे रौरा। बतिया कहे वाला रही कि जब 3 गो के जन्मैले बानी 3 गो के परिच के उतरले बानी तो तीनों के बराबर करी ऐसन तो बात नहीं कि हई उड़हरी ढबरी बिया हई बड़ी इज्जत से आइबे तो ओकरा के इज्जत देते हम लगनु हाकू डाकू बाउजा और कोनो चीज रहला त चहेट ले लुजा ओकरा ना घोटा देख ली आज ला हाथ डाकू ना भइली सो पाकिट में अंडा भर भर के लिया के आधारावत नहीं धीरे से ओ धीरे ना देखनी परसंग आचर में तोप जाए जाता दपनिया हम में तो लोग जितना बड़ बड़ कुछ जना ना हाथ होई थी कोई पोछत रहनी का करबू लोग बड़ बड़ जाता भाई तो हनिए लोग समझ समझता जी चाची जी समझता जाता कहीं में चूल्हा जरा लुलु दीदी तब का कुकु कइले रहती सन हर में से दोनों गोड़ी लुलु कुकु कइले रहतै सन सुनी ना अब उल्लू को करत रहती से तब धरा देलती से नहीं है जाना नहीं हमनी ऐसा दे आदमी वैसे कितना बर्दाश्त करत है सो जे त तोरा में करम पड़ा तो ओकर साथे काहे के का है तो वो रहो मिल के वो करो तना आके का अथी उतरल बारी फूल सुनरी उतरल बारी का इनर के परी हई आज हमें दिन भर काम धंधा करी से उ बैठ के पलंगड़ी तोरी हन दीदी जी जौन काम करेली छीन छीन के हम करी ना हम जौन करे दीदी जी छीन छीन के करी ना ओहन आ हो उ साथ तो के तान देती है कि बर्तन माजे बैठली जाता चलो जाए आराम से कहीं मार ली ओकर साथ हवा से करनी हमने कहीं नहीं जी हमने कहीं नहीं रवा काम करब हमने कहीं नहीं हमर लड़की खाए के मांगे जाती तो कहते कपार बता तो जा कर लो ओसम करनिया करत हन ओकर साथे का है तो और क्या करनिया करी केंगा दिया करत करनिया दोनों से बोलत हो तो कर निक लागत माने ओकरा के घरा में घुस के बतिया जाए कि उ हेजा बैठा में से तो उ निकल के बैठे एगो बात सुनी रौरा ऐसे बोलब तो उ सुनी त कातना बोली जी ना यहाँ का चढ़ावा तनी कि सास ननद के यहाँ बोलल जाला कनी जानू हम त एतर बोल तो रौरा समझाइम न अभी काल हम एक अनि सरवा कातना दिन काम जो होत रहनी हमनी की देखले दिन बुलाइल बनी चूली फिर करेन तभी काल समझाई त दोनों दे आदि सन गोड़ हाथ मिसल खस दुगो बात बोल दिया सन तो वाला भी ना समझल बनी जे हमनी के बेरा चिचिया है न ओकरा के समझाइए ना ऐसे आ कह तारी कि जाके बैठिया सन का ओकरा घरा में घुस के ओकरा बैठी जा पहिला के आदमी जाके छाटी काट ओकरा अपना न बुझाए के चाहिए बड़ गोतनी बाड़ी से ओकरा भी जाई पूछ जौन चीज नहीं के समझ में आवे कटाई का है निकल के कटवाई दीदी जी का हो पानी ना हां कहनी ना तरीका ना छाटी ना काटे जाओ का नाम के टूट गेल बा चली ना सोनारा के है तो चलो काहे हम मर गइल बनी चलो, एगो पायलो। जौन भी ते करे के लिए रवा पे सकत का विश्वास बैठे जे थानी आइल ओकरा के थानी बना के रखी हमरा का इहे न बड़ी हमरो एगो पायल देखा तो पायल कहां पहिनले बनी हो हमरो जरूर आवे के बा के पापा के दोनों बीच बात है तू ना हे तरे कनिया दोनों नु एक नंबर के चढ़ा बाकी से इनके कम मत बुझिया दोनों एक दांत के रोटी खा ले जहिया साइल बिया तो हिया से उलू को दोनों कहले वैसा आ एक दांत के रोटी खाते जनलू अपना आगे लगावत नहीं खिस देखी दीदी ठीक बा रौरो बतिया सही बा लेकिन तनी ओकनी के मुंह पर रवा इतना नत बोली ओकनी को कोइले न पड़ी सन रवा के कहले भाई सुने नहीं सुनाओ रवा के कोइले बड़ी ठीक बा कहले वैसा तो मानत ओकरा के अपने बुतम नु अपने हसन है ओकरा के अपना आवत खइए नहीं उठ जा ओकरा जब तक सुतल बिया उठल बिया खाना नहीं खे बना खाई नहीं खे कर ऐसे नहीं खे कर तो रौरा समझाइम न ई सब का हो चाची जी गोड़ लगा गोल लगते खुश रह मांगे को खिज रह खुश रह भगवान बनाइले रह दूध फूल
कनी चली न तेल वाला तनी रोक माल देती ना हम तेल अभी अभी आवते बनी अब गर्मी में कौन तेल लगे ना ना ठीक बा कोनिया के ये स्वभाव न ठीक लगेला कि आई तनी बोल कैले रहत नहीं जानलू ए कनिया देख हम तारा के निमने सिखाई तार हम चाची हई जानलू तारा के निमने सिखाई तार दोनों बड़ दिया दिन बड़ी लोग नु तारा सास बरोबर बड़ी लोग काहे कि तारा तू ना रहलू हनु तारा सास के हम सेवा इतना पहले बड़ी सन कि हम देखले बनी हमरा से छुपल नहीं थे आ तू ओकनी के करी ह धरी ह ओकनी में अपन मिला जरा रहबू तू अपन तारा के चीजवा दे दिया तो कहलस ठीक बा मम्मी ऐसा बात नहीं खे हम धीरे धीरे मौल समझ बुझ के सहमी दिहल जाला अब मान ले तू ही आई रहले त तोरा कुछ करे के लूर रहल ह ना तोरा और नहीं सहयोग देत रहनी हम तोरा का मेहना मारत रहनी बाकी हानि तो जॉब देखत तब मेहना मारत रहली सर जॉब देखत तब मिस त ना ना ठीक बा हम ठीक बानी हम फिर कहियो आइम त तेल लगा दे गोड़ा फिर कहियो आइम त तेल लगाई सेवा करवाई हम सेवा फिर कहियो आई तो हम जा तनी काम बाटे मिसावत ना हां काहे ने के मिसावत मतलब बेटी पतो के ये आदमी देखेला कहते सं खाली हेक्टर झूलत कनी चाची खाली जी लुलु करते कनी चाची जी चली तनी बारवा झाड़ के रहो के तनी सेंदूर ना ना ठीक बानी कहब ना आइल बन त बिना सेंदूर कइले जाई कोनो बात नहीं खे इतना कह देलू बहुत हो गइल इतना कह देलू ना जा चाची जी के चाय लेके आओ जा चाह बैठैले जगह कर तू चलो अंडा लियल बनी खा लो काऊ में अरे चाची गोड़ लगा तनी तू कहिया हो अभी आवते बनी हो आवेलु ना भैया कैसे पर लग गुड का करी मतलब तू ना आइबे तो तोर मतलब बुझाइला कि तन चाची के घरवा जाई आई जब से बियाह भेल त तन झाकियो मारत तड़सन टाइम मिला त आवे के झाकी मारे के तारा के जा तनी दीदी घर हम हां जा तनी कनिया फिर कहियो आइम जा तनी हां जा करे न ठीक है चचिया के आगे तो रखा के बोल जोर अंडा डाल दे ये देख के तो जरूरत है सब दिन रात हां दिन रात ये तो देख के जरूरत है अरे ध्यान ना देनी हरे हम का जंतरी के चचिया गुलाम बनल बड़ा न पूरा हमरा को दुगो बात है तो हम का जानी कि चचिया के जे बैठल बिया हाला कर तरू जरूरत दिमाग काम ना करे ले जाके घरवा में रख देले रहती कहला कोनो जरूरत रहल माई त बोलते बे तू है बड़ू हम ध्यान देनी ह कि चचिया जे बैठल बिया हम बोलत नहीं कि हम बताई नहीं आ कि घरवा में ले जाके रख देले रहती हां तो चलो घरे में रख ले बनी भाई कोहे खाती नहीं हम का जानी के जे बैठल बिया चचिया ना तो कहले रहती हम नमस्कार प्रणाम हम निखिल सिंह हमने अपन टीम में हमने के को पारिवारिक वीडियो अच्छा लगे दिल से लाइक शेयर कमेंट करते रहे इज्जत के साथ विदाई अगले वीडियो में फिर मिलेंगे अच्छा कैसे नूरावाली हले अम्मा बाड़ी खाड़ होला बबुआ पलकी के बड़िया मंगिया बहोरी हो होला बबुआ पलकी के बड़िया मंगिया बहोरी हो कैसे में खोलिया माँ पलकी के बड़िया हो मोरा गोद ओलरल बाड़ी सासू जी के धियावा हो मोरा गोदे ओलरल बाड़ी सासू जी के धियावा हो कैसे मैं खोली भाभी पलकी के बड़िया हो मोरा गोदे ओलरल बाड़ी सरऊ के बहिनिया हो मोरा गोदे ओलरल बाड़ी सरऊ के बहिनिया हो। आज हम बतैले नहीं कि हम अपना घर में बिना बतैले जातनी बापो 6 महीना के बाद हम जातनी कितना खुशी मिली हमारा घर के लोग के जब देखी तो बापो बाप 6 महीना बाद हम अपना मर्द के देखम अपना सास के देखम बहुते अच्छा लगी हमारा गोइला के बाद में हम जातनी जाके पलकी के बड़िया मंगिया बहोरी हो होला बबुआ पलकी के बड़िया झुकी जी छोट बानी त ना झुका माथा पबा का सवाली हले मौगी बिया खारा हो करत आटे हमरो मारा दावा दोसर बिया हो करत आटे हमरो मारा दावा दोसर बिया मैया
ये मम्मी कोने आवाई हो कोनिया ओ दादा तो उहे हिया का मम्मी जी हम 6 महीने खाली ना होइनी हम सोचनी कि रोवा सबके हम खूब बढ़िया से जाके सरप्राइज देम तो हमरा खुद सरप्राइज कोनिया फोन करत जे ना लागत रहल अटके जीव घबरा हां गई ये कोने आता रे के 3 महीना एकदम पागल कुकुर ने बबुआ जी कहां जाके नहीं पता कइले जहां जहां तार ड्यूटी रहे तहां ता कुकुर निहर खोजले जाके लास्ट में ये के तारा के भुलवावे खातिर दूसर दिया हमर बच्चा हमर खात पियत ना रहन पागल जैसे है ना तेने घूमत रहन एक कोनिया हम ना जननी के हमारे साथ ऐसा नहीं बोले जन गया रही हमें के ड्यूटी में भेज देले रहतन बहुत दूर न के फोन करे के रहे न के से बात करे के रहे ये कोने कहीं पे गइल तू एको कॉल कर देले तू बताव त हमनी के कहीं का काट देला त पीट देला के ड्यूटी साहब ना साहब ना कह देल त वहां पर खत्म हो गए बचने के कोई उम्मीद नहीं है दीदी जो जन के कोई के फोन ना आवेला हम यही से ना करी देखी हम कितना दूर रहनी लेकिन यहाँ के तरह ना हमेशा ही हमारे दिल में रहनी देखी यहाँ के तरह हमेशा सेनूर लगा के मंगलसूत्र पहन के हाथ में चूड़ी कहियो खोलले नहीं कि यहाँ के तरह और रउआ सब बताई कि हमारे साथ हाथ ना बरन धोखा बोले देखी आज तक सब चीज यहाँ के तरह लेके करते लेकिन यहाँ के कोई नहीं हमारे साथ का 6 महीना भरले 2-4 महीना और बर्दाश्त ना कर सकत रहनी हमनी से नहीं धोखा भइल बहुत बड़ धोखा हो गए बेटे रुक रे समझाते ये चीज खबर लगी ना समझ सकत कि हमारा दिल पर का गुजरता समझाता नहीं भाई मम्मी के घर में लिया के कने हमके चलो लगे का लेके जाए लोग नहीं हमरा के भेज दिल हम जैसे आई कहत चलो तू आ गल हुआ ढेर बा बहुत बा कनेवा का तो कहतड़ी स्कूल में तो हमार जिंदगी बर्बाद ना हो गल जी ये कने वो सब देखो तो कहने के नहीं कि यहाँ के मेहरारू नहीं किया वो सब बियाह शादी हमने के बहुत खोजे के बड़की के कनिया कोशिश तरह से करनी बतावल जना गइल ना पहिल का बियाह हो गइल बा बबुआ जी के रहती थोड़ी ना हमरा पता रहे कि पहिल का बाड़ी हां अभी तो बहुत बड़ धोखा भइल ही बा हाथ जोड़त तनी जन भइल जन माफ कर द तू रहे जन गया हम चल जाता नहीं जैसे ना रउआ तू का खाती जइबू रउआ इनकर पत्नी बानी पहिल का मेहरारू बानी रउआ कहाँ जे तहार हक बा बबुआ जी पर एकरा बाद इनकर हक बाटे ठीक ना हम जाना तनी लेकिन इहो इनको तो जिंदगी खराब हो जाई अगर हम ही रहब तो रउआ ए कनिया तू खुद समझदार बोलू इतना पढ़ल लिखल बोलू 10 गो के चरावा तड़ू बताव तारा खुद समझदारी बाटे चलो घर में ठंडा दिमाग से सोचाई का होई का ना चलो ले चला हे राजा उठाओ रे बक्सा ले चल चले बेचारी के हाथ उतर चला कनिया का सोना गइलू उतर चला बेचारी के खूब सवक रह गई पानी ला ठंडा पानी पिया का पानी पे दे दीजिए हम सब पानी घोटा तवे आप पर बुझन करम किस्मत में लिखल हम है सब तन पानी होइए जाला सब बुझाता कि जोहरे पियो तानी कने मत सोचा हो एकदम हमनी के खुदे एकदम ऐसा लागता कि कुछ कहे लायक ना मरल सामान निहल लागता जान जा दुलही हमनी के अगर सोचले रहती जा कि तू ठीक बाड़ू का तना तारा खाती कुनी जा मम्मी जी के कहता ना दिन पानी चढ़ल निक होके के नावे ना लेते रही का करब हम ना जाना इने पगला निहन घूमत रही होने टुअरा निहन घूमत रही त कहाइल की बियाह शादी कर दिया त अपन अपन मोह माया में एकदम अथू हो जइहन यही के मारे कने जान जा पानी देलू ह मिठाई खा के पानी पिला म कारोला से फायदा बा अजी दीदी जी पकौड़ी छने बना ले अरे हमर बाची हमनी के खुद परेशान रहनी ह जा तारा वजह से का करम तो खुद ई मत पर सोच सब के के हेजी याद का आवत ठेस लागल बाटे हेजी का इतना ठेस लागल बा ना दीदी कि कहने की जाता तारा गइला पर तारा मालूम बा कि हमनी के कैसे जियत रहनी हसन खात रहनी हसन हमनी के इतना बुझाइल है ना कि अब हमनी के का कहीं जा बियाह कइनी जा खाली बुलवावे खाती जान जाई हम कितना श्रद्धा से होनी है कि हंसी खुशी से सबको के सब सर सामान लेके के जाइब तो हम सबको के सरप्राइज देम के हम आ गइनी हता दिन से ही ना लेकिन ये तो तो नजर के सोचा जाऊं लोग दे दे सब कोई ये सोच के शांति रह धीरज सब ठीक हो जाई गलती हमनी से एकदम अनजान में भइल बा जान जा कोई जानबूझ के ई गलती नहीं के कइले जान जा
हमनी के खुद तरह से बेसी हमनी के दर्द महसूस हो रहा बा आज में कि हमनी के कुछ हमनी से गलती हो गई, लेकिन हम बबुआ ना बहुत करत बड़ रहलन। हमनी से गलती हो गई बाटे, वो जाने अनजाने में। जाती अब जवन भइल वो करा के कुछ पकड़ी मत छे नहीं कहिए बना। लोग हाँ, तो ओकरा के कने निमन वा के कहने राखा कि लोग तू पूरी दे देवेला खाए के, वो तो बेचारी आके रोवते भी एगो तो टूअर चाप का करबू हम ओने अब देखिए अभी हिंकरा के देख के हमनी के अलगे एथु हो गइल। जाए दे दीजिए, हमरा के अकेला कुछ देर खातिर छोड़ दी देबो, जाई ओकरा के देखी मान ले कि उ दूसरा घर से आइल भी है ना, ओकरो दिल पर चोट लागल बावे। हाँ बी तू ना समझतारू। हम नहीं ई चीज के समझता नहीं कि माने हम तो कुछ दिन समय बितैले बानी, हमार गलती भी बावे कि हम बता के ना गईनी, लेकिन गलती हमार नहीं कि अचानक से जाए के पड़ेला, लेकिन उ केकर का बिगड़ ले भी है सब ना के अब जाई ओकर देख दोष नहीं खे ना। जाई ओकरा ठीक के बा हम जाता नहीं, तू धीरज रख। ठीक बताओ, ये न कहल जाला नौकरी ऐसा चीज है ना कि सब परिवार से दूर कर देला, आखिर वो बेचारी का बिगड़ ले भी आज हमरा चलते हुए रोत। चल चल बढ़ा तो तनी वही जाइल मनी कनियावा इंतजार करत हुई घर में, सुहागरात के दिन हटे जाई हो ए जानी। भाई कनियावा के छोड़ा ना, कनियावा के फेर में हम नहीं हम देखो तू सोचत हो कबो ना कि हम ना रहता मैं बियाह कर लेलो हन जानबूझ के, तो ऐसा कोनो बात नहीं के ठीक न, हमरा के तू माफ कर दे, बहुत बड़ गलती हो गई बा। हाथ मत जोड़ी, हम हमके सब बतैलो सर दीदी लोग, हम समझ सकत नहीं रह दुख। हम पतो लगावे गई रहनी तारा खातिर, तो उन्हें पता चलल कि ऑपरेशन में गई रहलो कोनो मारा औरा गइल ऐसा हमरा बुझाई, आ घरवा कुल प्रेशर दे के हमर बियाह कर ले, तो हम बियाह कर लेती अपन क्रिया बताओ तन तारा से हम। जाय दी मत सोची, अब जौन भइल अनजान में गलती भइल सबसे पहले हमरा के माफ करो, तू बताओ माफ कइलू कि नहीं बताओ पहले। देखी हमारा तरफ से माफी बा, लेकिन हमरो बहुत लागत हवे कि आज हम है जबानी आज रहो ओकर साथे जाता नहीं, सुहागरात मनावे कितना जो दर्द होता हम समझता नहीं। अब जानबूझ के थोड़ी कइले बनी हम ई कुल कामवा, लेकिन जाय दी ओकरा के कबो एहसास मत होगा, हमरा तो रहे कि नहीं कि हमेशा ड्यूटी पर रहे के बाद जाय दी, अब कर लेनी जैसे भी भगवान जौन भी करलन सही करलन, ओकरा के अच्छा से राखम, कोनो दुख दर्द मत दे, ओकरा भी रहुआ जाए जननी, बस खाली हमरा के भुलाई मत रे। ना भुलाई भाई, रोत काहे बाड़ू भले हुआ गेल बले कि दिल में तू ही रहबू हमारा, हमेशा याद रखे बात के। रहुआ जाई, हम करत नहीं रहुआ जाई, इंतजार करत। अच्छा जाई न, रुक जा, कितना दिन भई तारा से लगब दे, चल जिम करा के हैं जाई। कोनो बात ना, काल अच्छा भी तू बात बोलू हो हो कहां जाई। इतना दिन ही बताओ। जानता नहीं कि जंगल एरिया में चल जाला, जब जासूस बना के भेजल तो कोई के कोनो था पता ना देहल जाला। हमारे मेहरा लोग लिया हम लोग को जासूस बना के भेजे के जंगल में सरौ लोग के। जाय दी देखी ये सब चीज छोड़िए, रहुआ जाई पहले देखी रहुआ हाथ जोड़त नहीं जाई, इंतजार करत होई रहुआ, सब कोई कहे कि जेकरा भिड़िया के बैठल भाई जाई नहीं के अरे देहल केहू ना जा। कही भाई, तू बतावा ना, अपन बतावा ना तू। हम बहुत ठीक बानी, हमरा खुशी होखत है कि जो घर में चली हम ना रही ते गोड़ी रवा कनिया लिया देनी अपना खतरा, अब ऐसे भर के का खुशी तू चाहिए। खुश पड़ू, हम नहीं ना भैया, लेकिन हम का करी मजबूरी में कॉल लेनी बिया, घर वाला प्रेशर दे कॉल लेनी, हम जानी कि तू भाई कनियो कहाँ गेलू, 6 महीना से नाता लगत रहना, पता ना फोन लगे, लेकिन रवा इंतजार तो करे के चाहिए, 6 महीना हो गया तो का इंतजार ना कर सकत रही। इंतजार तो अच्छा जाए तो भैया गलती भइल बा, हम कहत ना तारा से, बताओ अब का करिए करा खातिर बोलो। बस कुछ ना रहो, बस ऐसा ही खुश रही हमेशा। हम ज्यादा दिन खातिर नहीं किए सब, हमरा के 8 दिन के छुट्टी मिला, बहुत जल्दी चल जाए जी। इतने दिन के छुट्टियां मिलल फिर का करम, पहले रवा जाए ओके वारी 8 दिन के अलू है के 6 महीना पकाते है हर वारी जाए दिए। अब देखिए हम लोग के हाथ जोड़ता नहीं रवा जाए, हाथ मत जोड़ो भैया, हाथ मत जोड़ो, बोला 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 बतिए बोला तू। हम ये कहतन कि आज के दिने जाई, कम से कम उहो रोवती ओकरा के समझाई, हम कोनो ही बीच में हम ओकरा के कोनो परेशानी ना दे, जन्नी उ सोचत हुई ना कि जे पहले से सवत भी है तो ई कुछ तंग करी, हम ऐसा कुछो ना करम, काहे कि ओकर गलती नहीं के जन्नी, गलती हमार बाकी हम बता के ना गई रही, कोई से ना कहनी कि हम इतना दिन खतरा हम ना बात हो सकत है। गलती हमरो तो बाकी हमरो ठीक है, कहतू इंतजार करे के चाहत रहे ना कनी हम तुरंत बियाह करे। ठीक जाए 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 इंतजार कर तो प्लीज जाए, अच्छा ना लगी आज के तारा कोनो दिक्कत नहीं है ना? हमरा कोनो दिक्कत नहीं के, कोनो दिक्कत नहीं के, हम बहुत खुश बानी, कल बात कर ले हमरो से बात करब। ठीक बस ध्यान रखी है। बताओ बोले बहुत तो देने की जा, लेकिन मुझे बहुत लागत है हमरा, उ जाता हो ओकरा भी तो, लेकिन का करी ओकर का गलती बावे, गलती तो हमरे न रहे के कुछ ना बताई। बताओ ये बेरा हमर सुहाग रहता टू, पता ना कहाँ वहाँ के चल गइल बनी, एहू मौका पे हमरा के छोड़ देन में पता ना कैसन लागत टू, ज्यादा के ब्याह शादी करके गलती में कहाँ गई रहनी है जी? कहाँ का गोल में जब
तो कुल तू जानते हो तारा कहाँ बताई गई ये कुल में देखिए हमार कोनो गलती नहीं के ना, ये कुल की सजा हमरा काहे देता नहीं रहुआ। अरे भैया गलती हमरो नहीं है, मान लगे अनजान में हो गई बा, परिवार के दबाव में हो गई बा, ठीक नु। अब हमनी के ना जानी जे हुआ जो है ठीक बटुए दबाव में भइल बटे तो हमरो दुख दर्द समझे। वही खातिर नहीं है। बोलो कहो अपन बताओ। बताइए हमारे बाप मतारी है नहीं के, तो हमारा अगर बाप मतारी रही तो हम छोड़ के जगह से चल गई रहती, दूसर बियाह शादी हो जाए ताकि हम जाए तो कहाँ जाए बताई रहो। भैया देखा तारा गोड़ पर गिरत नहीं, हम ठीक बा गलती कले बानी, बहुत बड़ गलती भइल बाटे, ओकरा खातिर क्षमा करा हमारा के। ठीक बटुए जी हम जाना तनी कि तारा दिल पर लागल बाटे कि भैया 2 गो सवत एगो घर में। जादी जौन भइल तौन भइल, अब बढ़िया से बस रही और हमनियों के खुश रखी रहो। तो तू रही तो हमारा बढ़िया से रहे में कोनो दिक्कत नहीं है। और देखा सबसे बड़ी बात कि भैया माई हमार रहे, हमार भौजाई कुल मिल के बियाह करा दिले सब, वैसे भी तार माई बाबू बड़ा ना टूआ टापर तू बाड़ू, तो भैया तारा के कैसे हम छोड़ सकत नहीं बताओ। कबो छोड़ो मत हमरा के ना, तो कबो ना छोड़ो भाई। अब गलती हो गई बा, एकरा खातिर बहुत बड़ा मतलब पश्चाताप बा हमारा। हाथ मत जोड़ी जी, अच्छा नहीं खेला। कौन नहीं चाह हमरा से। ठीक बटुए जौन भइल तौन भइल, अब का पछताइले कोनो फायदा थोड़ी नहीं के, जौन होके के रहतन तो होइए गई। अब रोवत काहे के बानी रहुआ। मतलब का करी, इतना बड़ गलती हो गई, अब तोहर ग्रोही के का करी हैं। चली जाए दी, जौन भइल तौन भइल कहते ना बनी। अब हमरा कोनो दिक्कत नहीं के, दीदी जी के बढ़िया से बस रखी। हाँ तो और वो साथ ठीक में हमरो के रखी। तो वो हमार मेहरारू झगड़ा ही ना ही है, वो समझौलो से बड़ा हमरा के, ठीक ना। अभी ओकरा के करनी, ओकरा के सही नहीं है, बड़ा समझौलो से। तू बस देखिया तू मत करिए, ठीक बा। हमरा लगी जौन हो गेल तौन हो गेल, ओकरा खातिर बताओ का करी हम, बताओ ना हमरा से जौन होई ना तौन हम करम। हम अपन छोट बहन के सारा फर्ज निभाइम, जौन छोट बहन के एगो फर्ज होला। हमारा तरफ से दीदी जी के कोनो दिक्कत परेशानी ना होई, समझ जाए। दीदी जी का भी वो एहसास ना होके तुम कि हम सब एहसास होके तुम कि बहन बन के हम आइल है घर में। और वैसे भी वो 8 दिन के छुट्टी आयल बिया, ओकर बाद कोनो बात नहीं। अल्लाह दूध तू देवर जी के पिया दिए के टाइम में। अब जौन हो गइल अब का, अब सोच के आदमी क्या करिए। ठीक बा। धर अब तू मत सोच, अब आज से नया जिंदगी शुरुआत कर लोगी। सोचला में कुछ बा काजी बबुआ जी, सोचला में बा कुछ ना। ये तो समझाओ तनी इनका के, ये तब समझाओ तनी कि भाई ना तो अनजान में हो गेल बेटा, हम ना जानल रहती तो थोड़ी कइले रहती है, बताओ। जानल रहती तो हम ना कइले रहती, लेकिन अब चलो ठीक बा, तब हम जाता नहीं जी, इतने का बेरी पिया दी। हम का करम, जौन फर्ज बा उतनी भाई के न बटुए कने ना। एक बार ना सवत जी से हमरा के मिलवा दी। अरे सवत जी मत कह भैया, भड़क का जाइयो। कहो दीदी जी, दीदी जी कह। ठीक बटुए दीदी जी। ये करत हूं ना मने सवत लागम तो सब मुंह से निकल बटुए जी। दीदी जी कम ओकरा बाद ना कम, दीदी जी कम सोची हाँ ना। दीदी जी कह। आ वैसे भी ओकरा से बहुत हम प्रेम करिले पहले के से, ठीक ना। कटाच प्रेम एकदम भैया। देखी हा तू संभारी हा। हाँ हम तो संभाल ले, मगर थोड़ा बहुत तो हमरो के मान आदर देवे के पड़ी ना। तोहरो जिंदगी थोड़ी खराब कर भैया, तोहरो से प्रेम बा, उनको से गलती हो गेल बा, ओकरा खातिर हम देख लेम काहे कि हमर दुनिया में इजा कोई नहीं के कि हम के उबिरी जाइबो करब। अरे जानो तनी भाई, हम जानो तनी खूब बढ़िया से। हाँ एक बार तन दीदी जी से मिलवा दी हमके। चलो मिलवा दे तनी, ठीक है। लेकिन जइया तो देख बढ़िया से बतियई है। कोनो दिक्कत ना हो, जे हमरो से कने ना रो के एहसास ना हो के देम के घर में हमको वहां के सबत है, हम छोट बहन के सब फर्ज निभाई। हाँ सवत जी या मवत जी मत कहिए, दीदी जी कहिए प्रेम से एकदम मधुर बाणी। रो कह देनी ना, हम ना कहूं। हाँ दीदी जी कहूं बढ़िया से बतियई है। वो मान जी ऐसा नहीं कहू सुनो अथुना है खरोस ना है मेरा रू हमार बुद्धि व्यवहार के अच्छा है ना। खूब बढ़िया व्यवहार। अब तो का सबसे बड़ गलती होल बा कि हम बिया है चले जब कैसे ऐसे हमरा के घर में सब कोई मानी दुलारी नहीं ना कि वहाँ के आगे तो हमरा के सब कोई एथी ना करे, तिरस्कार ना करी जी। सबकर सम्मति से ना बिया भेल बा, भागा के थोड़ी लेल बनी तहरो के घर वाला ना करोले बड़ा सा नहीं बोला ना कि हां दीदी जी आंगन मानी तो कई लोग के कुछ तू ना का होई, करे। कुछ ना होई। तू चला तारा के हम भेंट करावत तनी उनकर से, आ खूब प्रेम से बतिया लियो। ठीक ठीक है। धर आने दूध धो। चलिए कल हमरा के तनी भेंट करवा दियो ओकरा बाद। चलो चलो का
ए भौजी भौजी के हजी उठा भौजी सुतल बड़ू का कहते डोबई रहे जका अब नहीं कहनी कि चल भौजी अकेले में तनी बोल बतिया ली का अब बोल हम बतिया बोली तारा संग बहुत बड़ गलती हो गई का बड़ गलती हो गई हवे उहे भैया दूसर बियाह कइले बाड़े तो हाँ ई तो बात बढ़ले बाबे गलती तो होइए गइल बाबे तो हम एगो बात कहल चाहते हैं भौजी का बोली भैया पर तू रह जा नईकी जो नहीं बिया न भौजैया ओकरे पर हम रह जाते अब बाक रहुआ तो गजबे मजाक रहुआ हमेशा सुझता हिमा हमारा अपने दिल पर सांप लोटता रहुआ हमेशा न रहुआ मजाके लागेला एक तो गलती भइल कि बियाह शादी भइल अब रहुआ लगनी कहे कि फलना पर रखा था चिलना के रख ली हम तो तारा के इसमें बात बोलने के हंसावे खातिर उदास रहलू त हम बत्ती का कही हम तारा का देखी हमरा से मजाक मत करी लोग हम मजाक के मूड में हम नहीं की जन्नी रहुआ जाई हमरा से काल परसों बतियाई ऐसे हमरा बोले के मन नहीं माथा दर्द देता बहुत तेज का करी जाते सोचनी कि मना ली भौजाई ई लोग के इहे ना बगा सब कोई मजा ली हमरा से जे आवत जे कुछ ना कुछ बोल के जाता वे कि फलना ढिनकाना बात बतिया वैसे गलती ना भरती बियाह शादी ना कर रहतन त ई ना नु होई का हो चाची तू हेजा बैठल बालू लो मम्मी पानी देलस या पिए के पानी पियले रहनी है का पानी लेके आवत रख दे जे हम पी ले हम पी ला पी के चला आवा जल्दी खाना खा कह दम मम्मी से खाना खाए के मन नहीं के कर काट देले बिया कह दे के अभी ना खइयन चाची खाना तू खा लेलू हम खा लेन तारा खातिर काढ़ा गेल बा आ जाए तो ठीक बाबे हम दल पूरी अब आइल बानी न की चाची तो इसे दल पूरी हां बैठो हम हेने हो जाता ठीक बा मावतन ठीक हो जा ये जन गया सोचे नहीं है ना कि सुहाग रात मनाए से पहले रोगा से हम मिल लिए के बाद कहता लिया कि तनी बात करा दी हमरा के दे दीजिए का बात करे बोला रोगा कोनो दिक्कत नहीं है ना दीदी देख तू हमारे एगो छोट बहन बारू ठीक ना अब वो गलती हमरो में भइल बा गलती इहों से भइल बारुए अब मैं कोई कुछ नहीं के कर सकत तो तू जाना तारू ना कि नौकरी पर गइला के बाद में सब सरकार के कहा नाम जैसे रहेला जैसे आदेश मिलेला वैसे करे के पड़ेला हम 6 महीना खातिर चल गनी यहाँ लोग के लागल पता ना के खबर दे दिलस कि मर गईली नहीं की तो इहों के गलती नहीं की कइली यहाँ के शादी ब्याह कर लेनी मम्मी जी के कहला में हमरो सुने के मिलल टेका तार माई बाप नहीं खन तो देखो हम जे बानी जैसे रोवे सब बानी जा अब हम जम रोवा काहे कि हम रोवा के अपना बड़ बहन लेखा माना देखो हम तारा के एगो छोट बहन लेखा माना तनी और गलती जौन भी भइल गलती अपना जगह बाबे सब कोई से गलती भइल बाबे आ हमरा सुने के इहो आइला कि तार माई बाप नहीं खे त तारा के हम ही ना कहम कि तू यहाँ से घर छोड़ के चल जा तू रह जनगिया हमरा वसहु नहीं खे रहे के जा हमेशा काम पर रहम बस तू हमरा मर्द के ना ठीक से रखिए एगो ही हमारे मर्द ना तोहरो मर्द बन के कोनो दुख मत दिया दुख नहीं है कि वो या ना रोवा हम कबो दुख होके दे कहे कि जान तर न कि अगर ना रहियन तो हम हमर जिंदगी असही खराब हम असही जीते जी मर जाए हम ऐसा कोनो काम ना करम कि रोवा सबके कोनो दिक्कत तकलीफ होके दीदी हमारा तरफ से तू हमेशा खुश रहिए तेरा कोनो भी काम हो तो तू हमरा से कहिए ठीक ना बस इनका के अच्छा से रखिए घर परिवार के समेट के रखिए रोवा कितना नेक बने दीदी बताएं ज्यादा रोम हे जी रघु से कह तनी ना कि देखिए हमारे से तो गलती हो गई बेटे ए भाई पहले तो तू रो मत हां जौन बात कहे के हां इनकरा के रोवा अच्छा से हम कब्बो दुख मत दे कई बार हम कोई कि नहीं हरे के मारल पहले ही से बार इनकरा कोई नहीं खे अगर जनगी आइली तो इनकरा कुछ अलगे सादा लागल के पहले से शादीशुदा बानी तो इनकरा देखी बहुत इनको दिल पर चोट लगे जैसे हमरा लागल वैसे इनको लागल बगर यहाँ से जाता तो कहाँ रही ऐसे इनका कोनो दिक्कत मत दे एकदम ना दिक्कत होई ना छोड़ नहीं करे जैसे तू बड़ू वैसे ऊ बड़ी अब बस अरे जाई हमेशा खुश रहम लेके जाई आज के सुहाग रात वाला खुशी खुशी मनाई हम कहते ना जाकर जाई और इनका अच्छा से राखम कबो कोनो दुख मत दे जल्दी ना होई भाई तू लोग तो कहेला ना कि सवत सवत होले मगर आज हम देख लेनी सेम साक्षात रोरा देवी बानी ऐसा कोनो बात नहीं के देखो हमहू तारा के ना एगो अपन छोट बहन मान ले बानी जानलू हमरा तरफ से कोनो दिक्कत तारा ना होई बस तू अच्छा से रहिया हम कमाइम तारा के एकदम तारा कहीं जाए आवे के नहीं कि केहू से 1 रुपया नहीं के मांगे के तो ये मत समझिए कि मर्द बहन तो मर्द से मांगे के बा हम तारा के दे हम जानलू और मर्दम रोवा चरण में रहम दीदी ऐसे ऐसे मत कर तहार जगह है जन के चरण में ना तहार जगह हमरा दिल में बावे जानलू हम कर तो कहलो ना कि मेहरारू हमर पहल की ही है लेकिन अब तनी मिस्टेक हो गेल बा बहुत बढ़िया है एकदम हम जुड़ा गए नीचे ये कुल प्यार खातिर हम बहुत तरसल है देखो आज से ये सब चीज दिमाग से एकदम निकाल दिया हमारे घर में तू जानता रह ना कि हमारे दीदी लोग लोग ना उ लोग भी बहुत ही अच्छा हुए लोग हमारा के उहे लोग सपोर्ट करके नौकरी लागे में बहुत साथ दिलस लोग
जानलू। बस हमरा दीदी लोग के दिल मत दुखैया, सास के दिल मत दुखैया, पति के दिल मत दुखैया। हमारा तरफ से कोनो गलती तरह का तरह ना हो, जानलू। एकदम खुल के तू बोलिए, कोनो भी सामान तरह के सब कोई दुलार प्यारा से बात दी, जानलू। अब बस वो एकदम हो भाई कभी कमी मत कर एकदम ना कमी हो। तुम माई बाप भाई भौजाई के कोई के छोड़े के नहीं के जाननी। पढ़ल लिखल में अनपढ़ में केतना के अंतर होखेला। कनियावा तू पढ़ल लिखल यही तरह तार नौकरी नहीं लागल, तारा अंदर इतना समझदारी बाटे कि आज देख के एकदम हमार करेजा जुड़ा गई। हम कबो ना सोचले रहनी कि सवतो में इतना प्यार हो सकेला, लेकिन समझदारी रही तो उ काहे ना रही। हमहू आखिर कही ना कि कनियावा में नौकरी हो गई, लेकिन एको पैसा के घमंड ना हटे। दीदी जी नौकरी कईल कोनो घमंड के बात ना होखेला दीदी, मन के बढ़ला के घमंड कहाला। कि तू का ना करबुआ, तार बहुत कुछ हक रहल, तू बहुत कुछ कर सकत रहलू, लेकिन फिर भी तू परिवार के टूटे ना देलू, मिला देहलू लास्ट में। जानत ना रहलू ह, हमनी घर के सोहा रहली ह, आज भी बाड़ी आ पहले जिंदगी भर रही हैं। बस रहुआ सबसे इतना बड़ त्याग जिंदगी में कोई ना कर सकता। जौन हमर दुल्हन कह देहली कने आ इनकर ने कि तू कबो मत धोई ह, जान कबो ना धोम दीदी जी। हम तो जानत रहनी ना कि हमार घर में आदर मन ना होई ना, ऐसा कोनो बात नहीं के। दीदी जी के बात गलती नहीं के, बबुआ जी के में गलती बा ना, इनकर गलती बाटे। सबसे बड़ जिंदगी के खेल, जिंदगी के साथ खेल नहीं साथे तारा साथे भइल बाटे, लेकिन हमनियो से बहुत बड़ अनजाने में ही गलती भइल बा, लेकिन बहुत बड़ गलती भइल बा। जाय दीदी हमनी औरी इंतजार कर लेबे के चाहत रहा, लेकिन भगवान जवन करे ना बढ़िया खातिर करे ना। कोनो बात ना दीदी, बस रहुआ सबसे भी ये बात, जितना हमरा के दुलार प्यार से आशीर्वाद देले बनी उतना ही हमरा इनको के दे हम जा। एकदम जानो तो रुकने हम पहले ही से मम्मी जी मनौती कइले रहली वैष्णो देवी के कि हमर कन्या आज ही हम तभी मतलब दर्शन करे आई, लेकिन ना अइलू तो एकदम थाक हार के आ तब जाके इनका से बियाह भइला बबुआ जी। हम समझ जब सकत सही अइलू वो सही कुछ आव देखली ना ताव देखली पटाक से 5000 रुपया रख लेली, तुरंत भगली। अरे वो इतना रोवत रहली ह ना कि हमनी से देखन लागल। गइनी हमरा के हमरा से भेंट करे आई रहनी। तनी वो हरिया मन दिल लागी आ एक नहीं बोलू तो अभी रहबो ना 2-4 महीना ना दीदी जी, 8 दिन के छुट्टी मिलल बा, 8 दिन के ही फिर हम चल जाई। पूरा निहा दौड़ा ले आ देखी सबसे तो सौभाग्य हमार बावे ना कि रवा ऐसन दोनों आदमी, हमार दीदी मिली ऐसन सास मिली ना, तो के कर दे दिन अपना गोतनी के करेला। मनी के मौके पे आइलू 2 दिन पहले आ गिरतू ना, तो इनका जिंदगी के साथे खिलवाड़ ना भई रही आ ना ताहरा जिंदगी के साथे। देखी खिलवाड़ के साथ ना जन विधना लिख देले रहलन उहे हो के रहेला। बबुआ जी के करम किस्मत में 2 बियाह लिख रहे ना बबुआ जी, तो हमनी के कहीं जा कि ई का पंडितवा कहत रही। हम एक बार यहाँ के कहले रही कि यहाँ भौरी बटैया के 2 शादी होई, लेकिन जाय दी अब हमरा खुशी हो गेल कि 2 शादी हो के पूरा हो गइल। निमन कने आ गेली जैसे आज बाड़ी वैसे ही पूरा जिंदगी निभा दिया कने, ठीक न। एगो पंडितवा ना कहले रहे हंसी मजाक में कि 2 बियाह होई तो हमनी के खिसिया मार खिसिया गइन जा कहन जा एगो बियाह भइल आई तो देखी सब पंडित जी झूठ ना बोलेला, लोग कुछ बात सही रहेला जवन आ गल। अब बबुआ जी तो रोवे के नहीं कि ये खुशी से रही। और हाँ रोवा जाए हम दीदी लोग से बात करत तनी, क्या कि जानी ना कि दीदी लोग के बिना हमार मन ना लगेला। आज तू हमनी के संगे सुतिया दोनों गोतिनी एक तीन हमनी के संगे रहल जाए। इहो एगो ठीक है बोला दीदी कि जब शादी हो गइले ना हम बहुत खुश बानी, काहे कि जब ले शादी जब यहाँ आवत रहनी तो यहाँ के साथे साथे हम रहत रहनी, और सबके साथ हमरा ना बात करे के मौका मिलत रहल ना सुते के। आज हमनी के मौका मिली हम का बाचिनी मुंह बनले बानी, खुश हो रही ठीक नो। चलो कौनो इनकर मलाल नहीं के जाई। दीदी जी अब हम आज से न रहुआ सबके साथ में गोड़ दबा दी दिन भर रोजी का ड्यूटी कर। आई हो दीदी जी ई सब काहे पाप चढ़ावता नहीं हमरा एको ने एगो छोट बहिन समझ के ठीक बाटे। हमरो रहुआ सब बड़ बहिन बानी, बस ऐसे ही हमने को सहेली बन के रहल जाई। अब दीदी ना ही चली, कुछ गोत्री ना चली, हमने बहिन बनी जाएगो। दुलार बना रहो कोई के नजर मत लगे बस। परिणाम हमनी के फुल एंटरटेनमेंट और पारिवारिक वीडियो रहलटे, ऐसे कोई के साथे हादसा भी होखेला। वीडियो अच्छा लगे दिल से लाइक शेयर कमेंट करते रहे। बेशक साथ ही विदाई अगला वीडियो में।